आणि तम सांभळ रे छो। वाह। जेर बदल देन साधू संत परमात्मा के विजू। वाह। क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावी अपार भवसिंधु। भवसिंधु पार तरन जाय सारू भगवानेर भजन छ। कना काई वेजाय शरीरेन केतु आईनी। करतानी, वाह, साधू संत परमात्मा ई के, जो जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शाणे गुरु सोडावे सकळ जन। अब नानकीच वात कूं तमने म। सुंदर असो पांगरी तांडो। वाह। ये तांडेम भजने वतराच विजो। छेनी, छेनी महाराज। अन लोक ज्ञानी छ। छ र। बराबर? वाह। लोक काई अज्ञानी छेनी। छे, छे। लोक काई वेंडे छेनी। छे रे भिया। हा। हा। पण एक नानकीच वात कूं छू। कनी, कनी। एक वात कधी कधी हाता जावच मन। शाबास। कुतो मा मरी जा। न कुतो बाप कुत्ता खाई जा। पण हा। ये भोकणेन काई को काई मग? हा, हा। ये भोकणेन मग काई को? हा, हा। मग काई बोलो? शाबास। हा, मग मार मन भजन कर लीधो, मग मार मन बेसगो। हाव नी बडा। केवा काय रा, असे वेंडेन भजन बलाय का? कशेन बलाय का? वांदर। वाह। कनाती भजन बोल रो? शाबास। तार दादी तेरवी माय जनाती भजन बोल रो छी तू। वाह, वाह। मन देखन भजन शिकू। वाह। पण भजन आवच। हाव नी। अनो ये अर्जुने लगे जारो छी। वाह, वाह, वाह। वो अर्जुन काय आपणा धणीच काय? शाबास। कोण दितो तू ना? हा, तार दादा देखो काई? दितो काई? वाह। पण ऊ का? तार जात छ काई? छ कुळ, तार कुळेर छ काई? असे वेंडेन भजन आयनी, कामेना काई। असे वेंडेन भजन आयनी, कामेना काई। सवारती तमार सजारून महाभारत शिकाव। शाबास। कलेक्टर वे जाव। वाह। नी, भोकण्या बच। वाह। हा? रामायण शिकाव। तमार सवारती पुस्तक रामायण देतो। अन ओंदुर हाते माळे देना को। हा? काई कर भाई ना? हाव नी, मग काई को काई? हा, हा। हा? शाबास। मग आटकन करियर my जारो कोनी, मग कटाळो को का? का? मन कमेंट आय लाग, लोक मन पूछे लाग, महाराज तार कंठ आचो, तू भजन आचो बोलेची, तम भाई भाई खूब मजा करो छो। वाह। तम आचे भजन लो। शाबास। तम भजनेती आजच लबार कोनी केलो सेवा भाई तेच छ। ये धरती माता बोल, आजच फोन आयच मने यवतमाळ जिल्हाती। वाह। केर बजरंग दलेर अध्यक्ष महाराज कलागो ई सेवालाल जयंती सवार नसा हम कलागो ई करेवाळ छा। हा। तम हिशोबेती भजन बोलो। बोलो। आणि वेंडो जो कोण कद अर्जुन कद बोडी बणो कचन, कद, हा, काईन, कद काईन। कोनी रे, येर घरेम बोडी बणान लावी वो अर्जुने। कद, हा, काईन। शाबास। अरे अर्जुन केती आपण छोरा इंजिनियर विये काई? शाबास। अर्जुन केती मारी पिढी सदरीये काई? वाह। आणि मारी पिढी आंग जाय काई? हा। आपण गोरमाटीन कुण राहायचं, आपण गोरमाटीन कुण पाटी दिनो जे वसंतराव नाईक केरे छा आपण। शाबास। ए गोरमाटीन नाईकी केरावी तो वसंतराव नाईक। वाह। नी तो लोक जांगड केते रे तिका। वाह। ई केन काय गो रे? हा? ई केन काय गो तो ना? वाह। लोक जो आपणेन जांगड केते ते। वाह। वसंतराव नाईक गोरमाटी समाजेम आयो। शाबास। आपणेन जो कोण नाईकी केरान चलो गो। चले गो। बराबर? हा। ये ना हे वेंडेन भजन। भजन। इज्जतेती मरे लागो मग। बा। कधी कधी इज्जतेती मरे लागो। हावनी, हावनी भ्या। म्हणजे का? का? असे भक्कम लोक मळे ते मन। हा। बगर कपडावाळ। शाबा, हा? यार कपडा छे। हा? भुंगळो जी न तो। वा। भुंगळो, भांगळो वेतानी लगोडो आप तेजे बाई छू। वा। जे गोटा कटा। हा? काई जाव? कतीच काई छे। कतीच काई छेनी? छे, छे। मग केरो छू? वैर 7 वर्षेती भजन बोल रे। 7 वर्षेती मग तमार तांडे माई तम मन वळकेन छो, वैर 7 वर्षेती मग भजन बोल रो छू। वा। भजनेम कतीच काई छे, वो अर्जुनी आईनी, रामई आईनी। वागाव धंदाच बणाये। हा। काई मातो खराबेर वात छेनी बणाये। मातो कुतो मा मरी जा, न कुतो बाप कुता खाई जा। ये अर्जुन आणि आये काई रे? काई वातच बणा। अरे वो खेते सोयाबीन मोयाबीन काटेन आये बिचारे काले ना। अरे कतीच काई छेनी। हा। आज अतरा भजन वेगो मन 1.5 कोटी रुपया कमाने वाळो भजन। वा। लबाड कोनी के कतरा? 1500 कोटी। हा? बडा लबाड मत बोले तर। 1.5 कोटी रे। 1.5 कोटी रुपया लबाड कोनी केरो। शाबास। काल मार वाया लाग म भोकर पलाट लिदो तो। वा। 7-7 लाख, 14 लाखेन। 14 लाखेन दी प्लॉट लीधो तो आज 25 लाखेन प्लॉट मांगरे छ। वा, वा। नी रे तार राम दे दिनो मन। ए वेंडो। हा। तो राम कोनी दिनो रे, भो, भो, आ, बोलायचं पिसा दिने छ लोक। तार रामन अर्जुन कोनी दिने बरा मन। वा। काई वात करायची? हा। धनेरो मेळो झाला। हानू बलराज रातचे, येते ती उठचे। हा? आता राम देनी मा भारत काई कुणा आवचे आता? आप देख बलराज, आप देख। चार, ए, धनेरो मेळो झाला, गर्व माता गर्व बोले, माता गर्व बोले, माता गर्व बोले, माता गर्व बोले। फक्त सांभळो मारवा। अरे नानक्या पणेमा छोरा वळण देणो, वळण देतानी ओन शाळा शिकाडो। बेटा शाळा शिकिया मास्तर वे जाय। बापेरो तांडेरो नाम दुनिया। प्रदीप नायक आपणो मोरबा भूबरो। वाह। जय कृष्णा, जय कृष्णा। का कोनी निवडो? कद गे हो? वाह। जना कद गे? ओ, हो का? देव छ ये। शाबास। देव कोण छ? ये छ रे भिया। बेटा देव। शाबास। तमार सबचारून वळण शिकाव। शिकाव। छोरा नानकी आविये? रिया। कोण छोरा नानकी आविये? एक पेन दे दो। एक पेन दो। दो लाखिय। दुसरं पेन दो। दो, दो लाखिय। तिसरं दो। तिसरं दो, दो लाखिय। आणि 100 पेन। करता करता 100 पेन तोडे द। शाबास। एक गुणा वो पेनेती नातो जर जुळगो नी। वाह। तमार देशेर इतिहास लकेन जुळ। वाह। तो हानू करो। हा। वो छोरा कान लो। हा। बेटा सीता। हा। रावणाने लेऊन गेली। पर्रा। याडी लबाड कोनी केरोय। हा। याडी से असे, असे भक्कम बळगे म्हणा। हा। बळगे करतानी शेरला लाग लागणी दी ये पायरी बातानी डोकरा वेन धोती पेर लेन बेसो। आई करा जाग्या पट्टी धोती पाव। तरी केरेनी असे भोकने न बलाये कुकाई रे। कोणी खाईन बलाया। कशीन बलाया? वा। हानू बोलच ना त्याचं सवा। हा। मी तो येत बेसन। कृष्णा राम लक्ष्मण कृष्ण रे। 1 रुपया देईन लो। तम पिवशी माती कारो छो? आप कारो छो? हा। चार दनेरो मरो जलम। वा, वा। गर्व मत कर मेरो। छोरा नोकरी लागलो विय। तमाकन आज रात आहे तर तमाकन पिसा मागलो विय। केरी कन 10,000 विय, 15,000 विय, तम समजारून दे दो छो। वो छोरा दियो छोरा भुलो वे जाव छ। वो छोरा बांद्री देशेन लढाई, लढाई चालू चल जाव छ। शेवटी तो 15,000 दिने तो छोरा बांद्री कसं? फलाने हमने हमारो वसंत बापू, हमने 20,000 मन दिनो करतानी मैं बांद्री छुड़ा बरे। तो जो होता, कृष्णा आहे ते। वाह। अब आत्ता बेसू छू म। तार कृष्णा कथा आज मन तकाळ तो। तेरे बेटा। कोई कृष्णा तकावा। अरे जिने काई भोकनी वात शिकारे। हा, बापा, बापा। अरे वे, वो लखना के आपण वाचना के, वाचनताणी मेल दिने ओर माई भोकनी वेगी नी वात। शाबास। से वाचली देनी आपण। हा। आपण वाचली दे करताणी मार समाज से वेगो नी। वाह। कत डॉक्टर बन रे छ, कत कलेक्टर बन रे छ। हा। आज बामण काई माई मार्गने भजन छ। कतरा को पियो तो आबार ईच केलं तो नी। शाबास। तांडेर माई घियेवाळो आयो तो तूप घ्या तूप। हा, महिलाने पैसे द्या। जाऊ द्या, जाऊ द्या, करन का केरेच मालूम छ? वाह। या असे भेंडे भजन केरेच करता जायदा जाऊ द्या। वाह। मार भजन छानू। वाह। कतरा को पियो छो जामण नुणीरो गोळा। खोस लेगो बामण। कुण खोस लेगो? बामण। कुण खोसे, कुण लगाडो? आपण। ओर नाम लेन डाल। नहीं, ओर नाम नहीं। तमार माई मग कसे त्याचा को? केलो तू? बस दोई सालो केलो छे नी? हा। अन हमार भेनोई वात करेक्ट को। हा। वो हमार भेनोई छे। क्या बात? ई वात करेक्ट। अच्छा, अच्छा, अच्छा। हमार भेनोई छे। वाह। अन नत करन दे दीने देवा। हा, देना वही। आदोरी कायम गडगो तो। वही मर री कोनी। हा। दे दीने हमार भेन। शाबास। दे दीने पण जलम रोरे सा। हा। आसो, देखनी ओर कपडा कसो छे? हा। कलर देखनी। कलर। हरो। हीरो। वाह। हीरो छे का हीरोनी छे? केन मालम, कत का, कुण देख रो? केन भजन छे मारो? हा। कतरा को पियो। ए बरामण कच बाई घरेम छेनी सुदो। ए बरामण कच बाई घरेम छेनी सुदो। सत्यनारायण करणो लागे दोन घरेमा पको। अरे हळद लाव, कुकू लाव, हळद लाव, कुकू लाव, आंबा लाव, सेब लाव, काजू लाव, बदाम लाव, कळंबी लाव, केळा लाव। आचो आचो झल्ले जाव। खारके आपणे पिसा। वाह। काजू आपणे पिसा। हाव नी। बदाम आपणे पिसा। शाबास। केळा आपणे पिसा। वाह। नारळ आपणे पिसा। शेप आपणे। ओतीर पिसा, ओतीर सामान आपणे पिसा। हा। शेप आपणे पिसा। वाह। तू शेप पोटली भान जावा। हा। अन आपणे जे कोण दही हाणो हाते द्यावा। केळा रो न दही रो। ती उकरो माते माती माखी बण गो उकरो। येर माई बेस गे। आपण हाणला। ते खवाचं, ते खवाचं द्या ना। हा। ते यात्रा को दे दे, बोले जा। अब रात दशक सांज उर जाईनी, आपण बाती उर जावच नी। वा। कोण पूछो, "दादा, याला काय करू?" काय नाही। वा। लिंबू तिंबू झाड आहे, त्याला टाकून द्या तसं। पण नारळ, बदाम, कोळी, पूजो। हो, जत्रा पूज मेलोच नी। पूज मेलो। तमार घरेम जत्रा पूज मेलोच। शाबास। तमार घरे माई छवत्री लक्ष्मी झले जाव। वा। कुण ले जाण लगा रो? बामण। ई भोकनो, हे? हा? बामण मत कर। हा। ती शिकारोच के लोक शिकरे, हानू समज नी तू। वा, वा। का मार गोरमाटी नी वेंडी वाते सामू घाले रो? हाव नी, हाव। मार गोरमाटी सुधी वाते लानी तू। ला, ला। मार गोरमाटी वेंडी वाते का घाल रोची? वा। वे हानू करो। हा। जो तरसो आजीने एक गिलास पाणी परा दो। परा। आयुष्य बडगो तमार, तमार तो तमार बाल बचार भलो वे जाओ। वा। सांभळो तम। जो मनक्या भूको वी है, हा। ओन एक कप चाय परा दो, परा। एक खणकी बाटी खरा दो। हा। अरे वो खणकी बाटी खाले ताणी आवडा आयुष्य दरमान दस तमने ना। वा। भगवान ये घरेर माई। आपणो गाव। आपणो? हा। आपणो गाव। गाव। म्हणजे खराव। खराव। तो काई केऊ? ई याडी मन बाटी खरायचं। वा। भगवाने सात पिढी नु देखाळ करणे परमात्मा मार आत्मान शांत कीधीच। काकोनी कृष्णान खराव। वा। अरे जीने बोल, मकेनी बोलो काई? चल, तमच को। मकेनी काई को काई? वा। असं वेंदेन बलाये कु काई हो। वा। आपू, ये आबाई मुंड्या होत। हा। नी रे भोकण्या। वा। कांडेर सर्वा। हा? होते लगस। ए, ओ सोडा पर्या बकेट फिरीस तू। तो भजन आवतो ना? वा। म का केरो छु? हा। एक सांभळो। शाबास। हा, नाही, नेम वेच लागे। चले गे भैया। क्या माणुसकी जर वळखतो विया। शाबास। जगे माई मुच भगवान सेती मोटो भगवान कोई छेनी। बता तमा। पिसा दो सेवे। एक का केरो छु म? हा, ये वाते का गोरमाटीन? वा। ये वाते लगावा गोरमाटीन। शाबास। गोरमाटीन ये वाते जर लगाया आपण, हा। कोनी वो वात आई नी। हा। गोरमाटी आपण, म का केरो देख। कुंवार पणेर माई छोरी रोन चली गी। बा। मार भेन मार याडी बापेर आंगणो गजान चली गी। चली गी। कुंवार पणेर माई छोरी। हा। काई की विजू? बा, बा। ए भगवान। हा। ये घरे माईती म निकळ री छु। शाबास। पण म मारे घरे नकार मेली छु। हा। परमात्मा ये घरे माईती तो म जारी छु, पण मार लार लक्ष्मी माता आहे। आहे। आणि परमात्मा मार याडी बापेर घर सदा मार भाई भेनेर घर हारो भरो रकाड। रकाड। मार भेन एक धावलेर माई की, की किदा? कशाने की बस तमे कृष्णा शिका? कोण शिका? बा। ए मार गोरमाटी धावला छ। छा। ए मार पेला दिया छ। शाबास। करतानी तोन केरो छु म। हा। मार गोरमाटी समाजेन कुणसो द्यायची? हा। सांभळ, असे नाही केला तोला। मन रोग लागेनी। वा। बाकी मन तमार आशीर्वाद छ। मन कृष्णा कृष्णा छे। वा। ओडी जाऊ नी मोडी। मोडी जाऊ नी। शाबास। म जाऊ नी करन तमने केरो छु म। हा। म का केरो छु? मन आज 18 वर्ष वेगे। हा। मन मार घरेर परपंचेर काढू करू छु, लोकून हसाडू करू छु, बसवे गो माय कुसुन ही आयो। वाया करायन। वा। हम छोरीन देखेन इदे इले गो मन। वा। अभी मार भेनोई छ। मन भेनोई छ तो मन छोरी देखेन भेनोई मुको तू चाल। चाल। आपण छोरी देखेन जावा। हा। आपण छोरी देखेन जावा मुको तू चाल। चाल। जावा। अब छोरी देखेन लेगो तो लेगो। हा। मन छोरी आचस करानो नी। आयो नी। वो छोरी दोई तोतरी। वा। दोई भाई लेगो तो लेगो, आचस छोरी कन तो ले जाओ। आयो नी। वो दोई छोरी तोतरी। आ तोतरी तो हेटे उतर नी। भटके चिपक जाय तो मारो कळजो लप लप करिये। आणि छे विजू। हा। दोई छोरी तोतरी। हा। पण तोतरी छोरी बाप के लागो, बेटा। बेटा। खूब लोक तमने देखेन आरेच पण। हा। तमार सगाई वेरी कोनी कला, आज अंकुश महाराज के लागो, राबाई महाराज ये साळेन लारो छ। हा, हा। तम काही करजो पण बेटा बोलजो मत कला। शाबास। मोट छोरी के लाग बा। बा। तू तोताई ना तोताई। हा? मग तो तोत बोलू। हा? बा, हा? तू तोताई ना तोताई। बा। मग तो तोत बोलू नी तुला। तर तोत बोलू। कोण केला? हा, मोट। मोट केला। हा। वतरा माई नानकी गेरी। हा। वतरा नानकी गेरी। बा, बा, मोत बाई भली बोले तो। हा। मोत बाई बोई तो बोई। हा। मग तो तर तोत बोली। वतान सेवान चलगे। हा। हा, वतान चलगे, वो ई सोबत। हा। मार भेनोई भेन। शाबास। देख असं सवय। या, या। या, या, बघा। भेनोई बराबर को। ई बात करेक्ट को। हा। हम और साल सा, वो हमारे भेन, पण अरेंज बेटा। हा। आणि आडो म्हणजे की नाही? म्हणजे रस। आडोच रचो। हा। ओवडी जाऊ छु। कृष्णा सामू, देव, हा। कृष्णा सामू। काही काही भजू चुकू बाबा म्हणून मला। अगोदर चले गे। हा। चले गे, अंकुश महाराज के लागो, राम राम मंडळी, हा। वा। मन के लागो, आबा, आबा एकला। नटकरन तोन छोरी तर काढायला लाई चुक लागो, ही छोरी पसंत करणोच के लागो। मन वाटो, कोई देखा मुको पसंत करला। वा। म मारा चुबा आचस येतो, म्हणून जाय। हा। आणि छोरी शिका मेलो बाप, छोरी बोली कोनी, चहा लान दे दिनी। शाबास। पाणी लान दे दिनी। हा। पिल दो, चहा लान दे दिनी, पिल दो। वा। मको भेनोई, छोरी पसंत छे, यस कर दो मको। मको राईट। हा। अब म अंकुश भेनोई केरो, बा छोरी पसंत छे कला, बा कला, छोरान महाराजेन छोरी पसंत छे। हा। अब वो बाप, बाप। वो छोरी तो तोतरी। हा। उ कुशन जागिरी करणो। हा रे। येर सरी गु। वा। उ गु केरो। मार घर आयचो तम। हा। तो मार हातेर, मार छोरी हातेर स्वयंपाकच खालेन जाओ। जाओ कला। हम को बाबू, ते दोनी बाबू कोनी स्वयंपाक करेन खा। हा। पटान छोरी स्वयंपाक करना की, धान, दाल, भजिया करना की, चपाती करना की, गुलाब जाम करना की। हा। अन वटार हमने तीनी निवारे नी बसार दिनी। बसार दिनी। येनी मालूम बेटा तो तोतरी सुगो। हा। केरो कोनी। मग बेटा केरो कोनी। हा, येर मनेम डोर दू तो डोर दू। येर मनेम डोर दू तो डोर दू। हा। येनी मालम। हा। पण केरो कोनी। हा। पण गोर गोरी, गोर छोरी बापे तो मालम। हा। पण म विचार कीदो, मार मातेन एक मातो लगाय। हा। जना छोरी घर आई चु, मको 2 घंटा वेगे, छोरी बोलीच कोनती। हा। हा, काई कारण बा विजून कसलो, म विजून हानू कसलो विजू। हा। ये दोई छोरी माईती स्वयंपाक बनाई एक कोण? वाह। उतराम तो मोठ बोल पडी। हा। दाळ लांदी म, हा, बाटी तीदी म, अन तुलो तीदी म। उतरा माई नानकी बोट बोल, हा, बोल पडी। हा। ए, येंदी। या। अरे बापा बोला मत तो, तो तते न बोल, ये तते न बोल। धासो धास। हा। तुमचं भजन। आसो धासे होते ती। हा। आसो धासे। तमार पांगरी पाटा पाटा नी थामो छू। छोरी कतेरी रे मालम का? हा। कतेरी रे छोरी हो? हा रे। कोण को आप दुसरं बेईन कचू। हा। कतेरी रे छोरी। कते ना बोई, ये तते ना बोई। बोई, बोई करतो घर डिगऱ्या। शाबास। तरी दी तीन भजिया चोरला आहे तो मग। हा। असे वातेच काई कू तमने नाव। हा रे। देख भजन कू, भजने नी दे, आत बेटे, म तमने के दिनो। वाह। देव कतीच छे। छे, छे। एक नानकीसी वात कूचू। वाह। मार कर्जे कने ती। तपस्वी रामराव महाराजे वांग भगवान। वाह। आणि ओर सरीको भक्त, ओर सरीको देव तमने हमने न धुंडा कतो लाभे नी नक्की छे। वाह। बराबर? हा। एक, ओन देख लीधे आपण। आणि ओन देखन ताणी गमा नाके आपला तिथं पस्तारेचा। वाह। एक वो भगवान। शाबास। ओन म दिटो। याडी जगदंबान आपण पत्रेर माई, आपणे भातार माई देखरेच, आपण साक्षात परमा याडी मरियामान देखे कोणती। वाह। बराबर? पण भगवान जेन विय संत श्री रामराव महाराज। वाह। तमार हमारो भगवान केंचो लोगों देव जर विय। हा। ये बेटे जो कोण देवी जो। शाबास। आणि याचा देवी। वाह। इंदुर आवडा भगवान कती छेनी करतानी टाइमेरो बंधन छ। वाह। टाइम वेगो जो वेगो करतानी आते लगेच बोलो। आजो आणि दयाळू भजन। आजो रे देवा माया, आजो परमात्मा रे, आजो एका तारे आरे वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय।